गुरु, एखर ले बढ़ करके देवते नहीं, एही में ब्रह्मा, एही विष्णु, एही महेश। तो देखा, अउ एक बात हे, कर्म स्वयं करे परथे। माता पिता जन्म दे दिए हे, कर्म बालक के करना रहिथे। मार्गदर्शन माता पिता करथे, वो मार्ग में चलना लइका के काम हे, अउ नहीं चलही, दुष्ट बनही, तो धुंधकारी के कथा तो सब सुने, अउ सही होथे, त फिर गौकर्णो असन लइका हो जाथे। सब अपने भाग्य के अनुसार ही। कर्म प्रधान विश्व ते राखा, जो जस करही तो तस फल चाखा। जो कर्म के अनुसार सब होता है। तो हमर ए बड़ा भाग्य आप मन का। देखा, केवल वही मन माता पिता नो हे, एक घरो ह मोर घर के समाने, मोर ले बड़े मन मोर दीदी बहिनी के समाने, मोर ले छोटे मन मोर भाई के समाने, अउ मोर ले माता पिता स्वरूप में आप सब मन हो। त भाई, केवल आप मन के कारण ही मैं इस व्यास मंच के विराजमान हूँ। अउ बहुत बहुत शुक्रिया अदा करना चाहता हूँ, बहुत बहुत प्रार्थना करना चाहता हूँ मोर बड़े भैया शुभम शर्मा, जेन पाठ अउ पूजा के भार को उठा रहिस। एखर कारण ही हे जेन मोका सहूलियत पड़िस, नहीं तो भारी मेहनत पड़थे। पाठ पूजा कराबे, फिर भागवतो कथा कहिबे, तो कतका दिन आराम के टाइमे नहीं मिले। दूसरा मा हमर जाप करता महाराज शिवांशु मिश्रा, एकरो भारी मेहनत हे बेचारा के। मोर हर काम करथे, अउ अतका प्रेम बने रहिथे एखर मोर के भाई भाई ले अतका प्रेम। संग म लड़बो अउ संग म एके रहिबो। त तीनों ह भाई भाई के समान, हम तीनों एक संग लड़बो अउ तीनों एके हो जाथे। अउ संगीतो म अउ देखा, यही मन नहीं, सबके सहयोग से भागवत कथा होथे, एक एक मात्र के सहयोग से नहीं हो सके। तो संगीत में भी तुमका जिन रास रचा, रास प्रकार से, नाना प्रकार से मीठा मीठा कथा सुनाए हे। आर्गन में श्री सुरेंद्र धीवर भैया, ए मन का ही मैं बहुत बहुत शुक्रिया अदा करना चाहता हूँ। ए मन अपन 8 दिन के समय दिस अउ 8 दिन के समय दे करके आप मन का सुंदर भागवत कथा में मोर बहुत सहूलियत करे। तो इनको मैं तहे दिल से आभारी हूँ। तबला अउ ढोलकी नाल मा भैया रामेश्वर विश्वकर्मा।